कि विधानसभा क्षेत्र के जनमन के नेता, पूर्व मुख्यमंत्री और एनडीए के प्रमुख घटक दल के नेता जीतन राम मांझी जी सभा के अध्यक्षता कर रहलखिन मुखिया जी और बाराचट्टी के विधायिका और प्रखंड प्रमुख, प्रशासन के लोग, मीडिया के लोग, भाई बहन, बेटा बेटी, सबके हम हाथ जोड़ के प्रणाम कर और एक दू बात, चूंकि मुख्यमंत्री जी के सुनना ज्यादा जरूरी है, एक दू बात पहुंचाना उनका जरूरी है। अभी तू नहीं जानो हूँ कि आज ही मुख्यमंत्री होलखिन, तखने राजस्व मंत्री हलखिन और हमरा यहाँ तक पहुंचावे में इनके then है, हम अपने से नहीं लिए हैं। यहाँ तक लावे में टीएस कॉलेज हिसुआ में हम बहाल हो लिए हल और ओते घड़ी वहाँ के शासी निकाय में ई सदस्य हलखिन। संजोग से सचिव मर गलखिन, बाद में इनका नियुक्ति के अधिकार मिल तो हमरा जैसन अदना आदमी के भी ई रखलखिन और मगही विभाग नहीं होगा। अच्छा, मगही विभाग के जहां तक सवाल है, हम ज्यादा भाषण नहीं देबो, तोहरा खाली आंख खोले ले ले। हम एक दू बात कह करके सब दिन जे वर्तमान में यहाँ बैठल हखुन पूर्व मुख्यमंत्री जी, सब दिन सभा में और विधानसभा में अपन बात मगही में रखा हलखिन, मगही में बोला हलखिन और मगहिये में आज भी इनकर जान बस रहे हैं। समय के चक्र है और चक्र ये है कि पूर्व में भी बिहार विधानसभा के दोनों सदन, विधानसभा और विधानमंडल, दोनों से मगही के संवैधानिक दर्जा देवे ले प्रस्ताव पारित करके केंद्र सरकार के भेजल गले, लेकिन कुछ राजनीतिक षड्यंत्र के शिकार मगही हो गए। लेकिन हम इनका से कहे चाहवन एक दू बात अनुरोध पूर्वक कि मगही चक्रवर्ती सम्राट अशोक के काल में जब मगही राजभाषा के दर्जा प्राप्त कैलकै, गांधार तक हम शासन के लिए, हमार राजधानी कन्नौज हले और हम एक से एक वीर सपूत के पैदा के लिए, तखने जे हमर माई के अचरा के भाषा हले वो मगही हले, राजकाज के भाषा मगही हले। आई हमरा संजोग कही या दुर्योग कही कि मगध के चार चार पांच पांच बार मुख्यमंत्री रहे वाला और मगध के माई सिसक रहे, मगध के बेटी सिसकैत है और हम राजनीतिक कारण से मुट्ठी भर बोले जाए वाला लोग के भाषा मैथिली के संवैधानिक दर्जा दिला दिलिए। हमार बेटी कहर रहले बगल में भोजपुरी, ओकरा ले कोई सुने वाला नहीं है और मगही तो एकदम कुख्यात है। तोरा हम आश्वस्त करे ले चाहियो कि सदन में हखिन आवाज उठा रहलखिन हैं, इनका से अनुरोध करबे कि पूरे बिहार में नहीं, पूरे भारतवर्ष में एकमात्र विश्वविद्यालय मगध विश्वविद्यालय है, जहां 2007 में संकल्प लेल गले, 2010 में विभाग खोलल गले, इनके कलम से हम बहाल हो लिए तो हमरा हिंदी में बहाल कैलखिन। लेकिन जौन दिन हम मगही के कुर्सी पर बैठली, वो दिन हमर गुरु लोग, हमर भाई लोग, हमर बेटी लोग छिया छिया के, तो हम कहलिए कि एक दिन ई कुर्सिया रंग लेतो और आज धीरे धीरे रंग ला रहे हैं, मगही के रोजगार से जोड़ देथिन। इनका से अनुरोध हन कि मगह क्षेत्र में मगही के जितना पढ़ाई होबे के चाहिए, नहीं होले है प्राइमरी स्टेज से, तो एकरा प्राइमरी स्टेज से पढ़ैथिन। अभी पूछ रहलखिन कि स्थिति की हो, तो हम कहली 20 गो लड़कन हो, ओहो क्षेत्र में जा हियो, जगावे हियो, तब लड़कन आबो हो। तो इनका से हम अनुरोध करबन कि मगही में शिक्षक बहाल करे की योजना करथिन। गरीब गुरबा के भाषा है, दलित पीड़ित के भाषा है, शोषित उपेक्षित के भाषा है और एकरा में दुनिया के कोई ऐसा साहित्य नहीं है जो नहीं लिखल गए। पढ़ाई के जरूरत है, ओकरा समझे के जरूरत है। हम राजनीतिक उपेक्षा के दंश झेल रही है। हम ई मंच से मांग करवन अपने से कि एकरा प्राइमरी से लेकर के ऊंचा स्तर तक एकर विकास करथिन। अपने के नाम अमर रहते और सब दिन अपने एकर अगुआ बनल रहथिन। एक बात, दोसर बात कहबो कि विधायिका जी भी इशारा कैलखुन, हम भी इशारा करेंगे कि कम से कम 12 चट्टी आज भी जब हम घर से निकले छली तो हमर पत्नी के रूह काप रहा, कान में सट के कहलकै। अब कारण की हो तो नहीं समझत रही, हमने बोलो, कान में सट के कहलकै, 12 चट्टी जाबू। हम कहले, हाँ, तोरा का लगाओ? तो कहा तू पगला लू? हम कहली, पगला ली, मगही भाषा के सवाल है, संस्कृति के सवाल है, लोक संस्कार के सवाल है। हम नहीं जीवी तो तू जिमे, तू जो। एकर मतलब है कि जे 12 चट्टी कोई खास कारण से जानल जाले, वो 12 चट्टी में कला के प्रति, संस्कृति के प्रति, अपन भाषा के प्रति एक बीज रोपल गेले है। ई शुभ संकेत जा रहे है, ई सौसे बिहार के एक संदेश। और ई क्लब के लोग जे आयोजन केलखिन और लैकन बुतरुन के, बेटी के, माई के, जे भी ओकरा में भाग ललखिन, उनका हम आशीर्वाद दिए। अभी टीम में जे लोग जांच रहलखिन हल कॉपी, तो ओकरा में अंडरलाइन कर दलखिन। तो हम जब बैठल हलिए, हम कहली, हम तो नहीं जांच, तू एकर परिवेश के, एकर लोकलिटी के जरा ध्यान रख के एकरा जांच। देख, एक शब्द अलै टिंगरा, एक शब्द अलै टिंगरा। कहलखिन, सर, ई गलत बोल रहे हैं। हम कहली, सही कहल के है। टंगिया पसार के बैठे में हमर मर्यादा भंग हो जाए, टंगिया जोड़ करके बैठे में हमर मर्यादा बचल रहा है। तो मर्यादा के ओर इशारा कर रहे हैं, एकर संस्कार के समझू। हम 2 लाइन 3 लाइन और कहे चाहबे कि हम के हैं, हम काहे ने अपन मांग रखबे। तो हमर रचनाकार आजादी के लड़ाई भी लड़लखिन मगही में। हम 2 पंक्ति अपने के सुना दिए। ये गीत आज के नहीं है, ये गीत 1857 के लड़ाई के है। तखने अंग्रेज हमरा पर हुकूमत कर रहे हैं और भ्रष्टाचार चारों तरफ लतरी नियन, करम के लतरी नियन पसरल हले। हमर बेटी, हमर माई गइल के, बाबू दरोगा जी कबने गुनहिया बनहला पियवा मोर, ना मोर पियवा मधुअक मातल, ना मोर पियवा चोर। बाबू दरोगा जी कबन गुनहिया बनहला पियवा मोर। अन्नी कितना भ्रष्टाचार हले कि अन्नी दू अन्नी सिपाहिया के देवो। तोर सिपाही के दरोगा जी कीमत की हो? एक आना दू आना लेतो। और एक शब्द है जकरा हमर बेटी लोग जे है, ओकरा हम गा नहीं सकही, थोड़े ओकरा में भलगर शब्द के प्रयोग होले है। तो ई गीत गा करके और हमर माई गइल के तखने, हम एटम बम तक भैया के थप्पड़ से मार भगेबे ओकर बेटा हम। और हम ओकर बेटा हिये, जब अचरा तर हमरा मैया पालल के पोसल के, तो हमरा ओ my child come here नहीं कहलकै। आरे आवा, बारे आवा, नदिया किनारे आवा, सोने के कटोरी में दूध भात ले ले आवा। अरे बेटा, मुहा फार, मुहा फार दलिए बाबू के मुँह हम घुटू। और ई अचरा के भाषा अगर हम नहीं समझबै तो ई जे कल्पना कल जा रहे है, पश्चिम के संस्कार और संस्कृति के हमरा ऊपर जे आरोपित कल जा रहे है, हम कहिनो नहीं पढ़बै, हम सब दिन मूर्ख के मूर्खे बनल रहबै। अगर अपने सही शिक्षा के विकास चाहथिन, समाज के विकास चाहथिन, तो लोक संस्कार से जोड़ करके शिक्षा देथिन, लोक संस्कृति से शिक्षा देथिन और लोक शिक्षा देथिन, लोक वाणी में शिक्षा देथिन। एकरा से की होते कि गरीब के बच्चा भी साइंस एंड टेक्नोलॉजी में, दुनिया चांद पर जा रहे है, एकरा समझते। लेकिन ओकरा समझावे ले ओकर शब्दावली लोक संपदा से उठा करके पढ़ाई करथिन। ई ले भी हम पूर्व मुख्यमंत्री जी से अनुरोध करबन। और एक बात अपने के कह दिए, कोई भाषा से हमरा विरोध नहीं है, हम सब भाषा के सम्मान करिए। काहे तो हमर कवि मगही कोकिल आज नहीं हखिन, 1962 में लिखलखिन। हमर बगिया के रंगा बिरंगा के फूल, जेकर शोभा से स्वर्ग भी लजाहे। हमर बगिया के रंगा बिरंगा के फूल, जेकर शोभा से स्वर्ग भी लजाहे। हिंदी, उर्दू, कन्नड़, तेलुगु, मलयालम सभे गज गजाहे। हमर मगही बगिया के रंगा बिरंगा के फूल। हम तो वो बेटा हिए, जब चैलेंज हम स्वीकार के लिए तो हम भूटान में, नेपाल में, जापान में, नॉर्वे में, सूरीनाम में, जे हमर माय कुली बन के चल गए, मजदूर बन करके चल गए और कई पीढ़ी से वहां रह रही है, ओकरा पास जा करके ओकर आंचल के लोर पुछलिए है और अभी विश्व मगही संगठन चला करके और तमाम नेपाल के की समस्या है, भूटान के की समस्या है, मॉरिशस में भोजपुरी और मगही कैसे बोलल जा है, इस सब के सर्वे करके कुछ काम कर रही है। हम सात समुंदर भी पार में भी जा करके मगही के प्रचार प्रसार कर रही है। अपने के एक एक बोलने दीजिए और नहीं तो खत्म करा देता है, हमको कोई दिक्कत नहीं। ये बात इनको जाना चाहिए, इनके नॉलेज में, चूंकि ये लोग राजनेता में ऊपर में बैठे हुए हैं, नीचे जमीन पर क्या काम हो रहा है, ऐसा मत तंग कीजिए। हम बहुत ज्यादा समय नहीं ले रहे हैं। तो ये जे जनता के आवाज है, जहां सुदूर में जाकर के तोर माई, बेटी, बहन बसल हो, वहां से आवाज आ रहे हैं, मगही को लागू करो। हम भारत के 56 इंच सीना रखे वाला प्रधानमंत्री के घर से नहीं घेरबै। हम मर्यादावादी ही है, हम संघर्षशील ही है, हम धैर्यवान ही है, हम चरित्रवान ही है। हम उनका विदेश से घेरवा देंगे, बाहरी बाउंड्री से, कि जब भूटान से आवाज आ रहा है, नेपाल से आवाज आ रहा है, अमेरिका से आवाज आ रहा है, मॉरिशस से आवाज आ रहा है, तो मगही के संवैधानिक दर्जा तू काहे न दबो? का मुट्ठी भर लोग के संवैधानिक दर्जा देके रोजगार के भाषा बनावल जीते और 7 अरब मगही भाषा भाषी जे विश्व के कोना कोना में फैलल है, ये भाषा रिपोर्ट कर रहे है, ओकरा बाद में भी तो एकर संवैधानिक दर्जा नहीं देबू? तो हम दू पंक्ति कह के अब अपन वाणी के विराम देबो। कुछ तीत मीठ होलो, क्षमा करिए। हम वाणी के विराम दही। हम के ही? हम तूफान के जलमल बाढ़ल, हम तूफान के जलमल बाढ़ल, मानवता के विकास है हमर। हम तूफान के जलमल बाढ़ल, हमरा नहीं डरे आंधी के, हमरा नहीं डरे आंधी के। अखनो है अचल भरोसा हमरा गगन में बैठल गांधी के। हम सत्य के राह पर चल के, अहिंसा के राह पर चल के, शांति के राह के चल पर के, संघर्ष करके मगही के दर्जा दिलेबै। और अब हम अपने से एक पंक्ति केवल कहे चाहबै कि बेटवा बेटिया के पढ़ेबू तब ना। मगही विभाग के बात करहूँ, मगही में बहाली के बात करहूँ, तो बेटवा बेटिया तो तोहरे न है। ई भाषा के रूप में इंटर लेवल पर सरकार मान्यता दे दल के, हाई स्कूल में भाषा के दर्जा दे दल के है, तो एकरा कम से कम अपने पहल करथिन कि हमर बाल बच्चा पढ़े और तबे मगही के कल्याण होते और मगही के लोक संस्कार, लोक संस्कृति के बचावे ले ई क्लब के जे भी प्रयास होले है, ओकरा हम बधाई दहिए, साधुवाद दहिए। जय मगह, जय।